परिस्थिति ले आप अउ हमन गुजरत हन। छोटे छोटे काम बर छत्तीसगढ़िया मन ला ददा भैया कहिके हाथ जोड़े बर पड़त हे, तभो ले ककरो काम नइ होवत हे। आज अइसे दिन आ गे कि बाहिर ले आए आदमी आंखी देखाथे अउ अपन फैक्ट्री ले इहें के मनखे ला, इहें के भुइयां के उपजे मनखे ला खेदार देथे। त ये सब गलती हमरे मन के आय, हमन मूड़ में चढ़ा दे हन एमन ला। अरे वो दिन आंखी खोल के कहूं जागतेन, जेन दिन हमर घर ला किराया मांगे बर एक झन बिहारी आइस, अउ हमन ओकर स्वागत करेन, "कतेक देबे?" "3000।" वो कहिथे, "नहीं, मैं 4500 दे बर तैयार।" अउ ओला हमन अपन घर ला किराया म दे के बसा लेन। अउ आज ओला खेदारे बर आंदोलन करत हन। देखो स्थिति कैसे बने हे, ये हास्यास्पद नहीं है, ये बहुत बड़ चोट हे। आज जउन गलती ला करे हन, तेकर भोगत हन। सही बात है। ये आंदोलन करे का जरूरत पड़िस? हाथ जोड़ के काम मांगे काबर जरूरत पड़िस? अउ कोन ला खेदारत हन? अरे, जेकर ओ भुइयां च नो हे, अउ जिहां के मनखे नो हे, ओला खेदारत हन। ओला बसाय कोन हे? ओला लाय कोन हे? आज ले किरिया खा लो, जतेक छत्तीसगढ़िया सुनत हव, ककरो घर में कोनो परदेसिया किराया में नहीं रहे। शुरुआत करे ल पड़ही अउ शुरुआत हो जाना चाहिए। ककरो घर में कोनो परदेसिया किराया में नहीं रहे, चाहे वो 10 लाख रुपया दे बर तैयार रहे जी। तोर घर में रिही, तोर हक ला मारही, अउ कल तोरे घेंच ला काटही। पत्रकारों, रोज देखत हव, फलाना एहे ले चोरी हो गे, ढेकाना ले चोरी हो गे, चोरहा कोन? यूपी बिहार। अउ ओमन कोन हे? तीसरे दिन पता चलथे, पेपर वाला बताथे, उही उहां चौकीदार रहिस। तब भैया, एकर मन के बड़े बड़े गैंग हे दादा, पहली चौकीदारी करथे अउ पता करथे रोज पैसा कहाँ जाथे, रोज पैसा कहाँ आथे। तान जय जोहार, जय छत्तीसगढ़ कहि देथे। तो भैया, पहली शुरुआत करे ले पड़ही कि ओला ठीहा मत दे, ठौर मत दे, अउ दे हस, मुड़ में बैठाय हस त भोगबे। वो दिन ही हमन ला सोच लेना चाहिए कि ये मनखे जोन हे, मोर कुरिया के 10 बाई 10 के 3000 रुपया देवत हे, ते का नुकसान करके जाही अभी? अरे, तोर रोजी के नुकसान हो गे, तोर अस्मिता के सौदा कर दिस। आए दिन खबर आथे, फलाना के बहू भाग गे, ढेकाना के बेटी भाग गे, बिहार वाला भगा के लेगे। वाह, किराया म देव घर ला, 10 बाई 10 के 3000 कमा, मजा आवत हे, 10 बाई 10 के 3000 कमात हस। अरे बाही म ताकत हे, निकाल, 30,000 कमा। तो ये दिन ला हमन लाए हन, तेला भोगत हन, हमर लइका मन भोगत हे। तो पहली वो शुरुआत ला ही बंद करे लगही भैया। गांव में आज मैं देखत हूँ, छत्तीसगढ़ के 16% गांव में बाहिर के आदमी सरपंच हे। मोर आंकड़ा हे वो, पत्रकार हूँ, आंकड़ा निकाल के बैठे हूँ। 16% गांव, जबकि एक गांव में नहीं होना चाहिए बाहिर के आदमी सरपंच जी। काबर होवत हे अइसने? बता दो काबर होवत हे। गज्जू दू मंजिला घर उठा लिस, देखत हस, कहाँ ले कमावत होही? पड़ोसी कहाथे। ओइसने गांव गांव में चर्चा चलथे, पड़ोसी मत बढ़े, भाई मत बढ़े, बाहिर के आए तेन भले बढ़ जाए, ओला दूर अउ कर्जा दे दे। वो बता दे ना भैया, गांव वाले, दुकान वाला मन दे देथे उधारी में। ये बहुत बड़े बीमारी लगा के बैठा हे छत्तीसगढ़िया मन। ये बीमारी ला हटाओ, सबसे पहली बीमारी ला हटाओ। ना हमला 10 बाई 10 के 3000 लेना हे, ना कोनो बाहिर के आदमी ल घर किराया देना हे। अब तुंहर गांव में बिहारी मन काम ला लूट लीस, बिहारी मन के सेती हमन ला निकाल दीस, बिहारी मन के सेती जइसे हो गे, वो बिहारी मन ला कोन बसाए? तुम सब अपन घर में किराया दे बसाए हो मन ला। बताओ के के झन के कौन का काकर घर में रहिथे बिहारी मन किराया में? पहिली ओला निकाल, निकालो पहिली ओला पहिली घर ले। अपने घर में दुश्मन बना के बइठ ले, झंडा धर के घूमे से दिक्कत ये हे छत्तीसगढ़िया मन के। कोनो ल बने चीज किबे त अपन फायदा बर सोचत हे, सोचथे। क्रांति सेना अपन फायदा बर कहीं करत होही रे, एला चुनाव लड़ना हे, नेता बनना हे। बता दंव मैं, गैर राजनीतिक संगठन हे क्रांति सेना, न चुनाव लड़य, कभू नहीं लड़य। वो सिर्फ तोर अधिकार बर लड़ही, वो सिर्फ तोर अस्मिता बर लड़ही, वो छत्तीसगढ़ महतारी बर लड़ही। चुनाव नहीं लड़, चुनाव तुमला लड़ना हे, अपन प्रदेश के बाही बन के तुमला खड़ा होना हे। तो सबले पहिली वो रद्दा ला बंद कर दव, वो बैरियर ला लगा दव, जिहां ले बाहिर के मनसे मन इहां खुसरत हे। वही दिन ले हमर मन के रोना धोना बंद हो जाही। अउ सबसे बड़ी बात, जो हमर मन में आपसी मतभेद रहिथे ना, फलाना अइसे कर दिस, ढेकाना अइसे कर दिस, बंद करो यार। विकास के सबसे बड़े, तुंहर तरक्की के सबसे बड़े रोड़ा हे भाई, कांटा हे यार, बमरी कांटा हे वो। गड़ जाही, उल्टा मार दिही। करन दे तरक्की, कोनो कमावत हे, तरक्की करत हे, खुश होना चाहिए पड़ोसी ले। वाह भैया, फलाना के बेटा कमात हे, तरक्की करत हे, सीखव रे, तुहू मन अपन नान्हे बाबू मन ला बोलव, कमात हे, सीखत हे बेटा, तुहू मन अइसने कुछू करव रे। आधा छत्तीसगढ़िया ही मर गे। क्रांति सेना ल बने के जरूरत का पड़िस? ये दुख, ये तकलीफ कोन पैदा करिस? काकर करे ला भुगतत हन? अपने करे धरे ला भुगतत हन। तो भैया, मैं हाथ जोड़त हंव ददा, तुम सबके पैलगी करत हंव। पहिली तो ये बाहिर के आदमी मन ला घर में बसाना बंद करव, घर में किराया विराया देना बंद करव ददा, है ना? तेकर बाद ये लड़ई आगू बढ़ही। अपने घर में बमरी बोले हन अउ दुआरी में झाड़ू लगाय ले कुछ नहीं होने वाला। तो ये सबसे बड़े जरूरी चीज हे। अउ बात हे लड़ई के, छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के, अस्मिता के। आज के युवा जागरूक हो गे हे, पढ़े लिखे हे, अपन सम्मान के रक्षा करे ले जानथे, अउ जिहां ओकर अपमान होथे, ओकर चप्पल, ओकर डंडा घलो बाजथे। छत्तीसगढ़ के लइका मन पीछू नहीं हे, पिछवाए नहीं हे, दाई महतारी मन के संतान कोनो पिछवाए नहीं हे। एमए, बीएससी, एमए करके सब बड़े पढ़े लिखे छत्तीसगढ़िया मन हे। सब ला अपन मान सम्मान अउ अस्मिता के ख्याल हे। बस जरूरत हे तो अपन अंदर के डर ला निकाले के। दीवान जी कहे हवय, पवन दीवान जी, पैलगी करथंव पुरखा के, तोर माटी तोर भुइयां रे। अरे तो तोर माटी तोर भुइयां रे, कोन ला डराथस? तोला कोनो ला डराए के जरूरत नहीं हे, कोनो ला घबराए के जरूरत नहीं हे। बाहिर के आदमी ला भगाए के का जरूरत हे? ओमन तो खुदे बाहिर के। आप ओला सहयोग करना बंद करो, तुरते भागही। तो आज ले किरिया खा लव, कोनो परदेसिया के कोई सहयोग नहीं करन। अउ जेन दिन हमर ये किरिया हा भुइयां में सम्मत हो जाहय, हमन ला अपन हक अउ अधिकार बर नारा लगाए के, रैली निकाले के जरूरत नहीं पड़े। राज छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियाच के हे, बसरते छत्तीसगढ़िया मन कुर्सी में जाके सिंहासन बत्तीसी के दिमाग में मत घूम जाव ददा। नहीं तिहां ले त हमन छत्तीसगढ़िया ल बेचथन, उहां जाके पता नहीं का मशीन लगे हे। छत्तीसगढ़िया घलो परदेसिया हो जाथे। ये बड़ा दिक्कत के बात हे। नानचुक सरपंच ल घलो चुनथन तेन ह नी जीतथे त चश्मा छाप में वोट डलवा के जीतथे। अउ ओकर बाद कोनो भाजपाई हो जाथे, कोनो कांग्रेसी हो जाथे, मोतियाबिंद हो जाथे। त सबले पहिली इही सब झन ला नेतागिरी, का नेतागिरी? भैया, महतारी के सेवा करना, वो सबले बड़े नेतागिरी हे। ये बीमारी लगा के बैठे ना आदमी मन, नेतागिरी, नेतागिरी, नेतागिरी। बम्बई में पढ़े हंव मैं, नइ आते हंव मैं, मोर बाबू मर गे। फेर कहे रहिस हे, अरे बाहिर में रहे ल अच्छा। राज ठाकरे के पत्रकार, प्रेस में काम करे हंव, बूता करे हंव, मैं देखे हंव कि राज ठाकरे कइसे करे उहाँ बम्बई में। आदमी मन ला विश्वास नइ होय कई झन ला। मैं पूना एफटीआईआई के स्टूडेंट हंव। अउ अतेक कई झन तो कहिथे, "तैं लबारी मारथस, छलावा करथस रे बाबू, तैं तोला अतेक अच्छा छत्तीसगढ़ी कहाँ ले आथे?" महतारी हे छत्तीसगढ़ी, अउ जेला अपन महतारी सुरता नइ हे, कोनो जगह सुक्खा कुआं खोज ले। तो मैं ज्यादा, मैं बोलथंव तहन भुला जाथंव बेरा ल। परेशानी भी हो जाथे। तो मोर एके विनती हे, छत्तीसगढ़ियावाद अउ छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ महतारी के सेवा अतके में हे कि बाहिर के आदमी ले जो आए के जो बैरियर हे ओला बंद करो, अपन घर में बसाना बंद करो, अपन गांव में बसाना बंद करो। ये बीमारी ऑटोमेटिक दूर हो जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।